स्वागत करिए। आइए इनकी प्रस्तुति को हम सब देखते हैं। हेलो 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 का हाल चाल बा? आज बड़ी खुशी के बात बा और बड़ी सौभाग्य के बात बा कि आज आजमगढ़ महोत्सव में आप सबके बीच ये आजमगढ़ के पावन धरती पे जिला प्रशासन व जिला पर्यटन एवं सांस्कृतिक परिषद आजमगढ़ और इंडियन मेडिकल एसोसिएशन के सौजन्य से हम उपस्थित बानी। तो जितना भी लोग बड़ भैया चाचा बाबा माई बहन चाची चीफ गेस्ट साथ ही साथ पुलिस प्रशासन के जितना भी अधिकारी लोग बा, मीडिया बंधु, जितना भी हमारे म्यूजिशियन कलाकार मंच पे उपस्थित बानी, सब लोग के हम अरविंद अकेला और आप लोग के कलुआ मन से गोड़ छू के गोड़ लगाता है। एक बार ताली बजा के आशीर्वाद दे दी लोग। आजमगढ़ हम पहले भी आइल बानी, आजमगढ़ महोत्सव के हम नाम भी बहुत सुनले रहनी, लेकिन आज देखी सौभाग्य मिलल बा आज हमरा भी आप लोग के बीच में दो चार शब्द बोले के, दो चार गो गाना सुनावे के, झूमे के। तो सब लोग के बहुत बहुत धन्यवाद। और आई कोनो भी शुभ कार्य के शुरुआत करे से पहले हमने के हिंदू धर्म में सबसे पहले भगवान के याद कल जाला। तो एगो प्यारा सा भजन, एक बाद जौन आप लोग की इच्छा। हमके अपन दास बनाला, विनती करी हजार, तोहरे चरण के धूल से मैया बनी तकदीर हमार। एगो बड़ा ही प्यारा भाव बा,
नवरात्रि में देखल जाला कि लोग माई के मूर्ति के 9 दिन बड़ा पूजा करेले। आ जब माई चल जाली तो हर भक्त हर बेटा माई खातिर बड़ा तरसेला कि माई और कुछ दिन रह जाती। लेकिन माई तो माई होली, चाहे दुर्गा माई होखस चाहे आपन माई होखस। एगो बड़ा प्यारा भाव बा भैया कि केहू दुनिया में कतनो दुलारी, बाकी ये कहीं हो खेली महतारी। आज के समय में इतना भाग दौड़ के जिंदगी हो गई बा, कुछ ना चाहिए, ना बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। जेकरा के पैसा रुपया बा तनी मनी कमा लेता, लाख 2 लाख 5 लाख करोड़ रुपया ओकरा घमंड हो जाता कि हम सब दुनिया खरीद ले। पैसा बरुआ के 10 लोग भाई कहे वाला मिल जाई, 10 लोग चाचा कहे वाला मिल जाई, लेकिन एगो ही ऐसा रिश्ता बा जौन पैसा रुपया गहना गुड़िया से ना खरीदा सकेला, ऊ होले अपन माई। कि केहू दुनिया में कतनो दुलारी, बाकी ये कहीं हो खेली महतारी। अरे पुतावा कपुत भले हो, अरे जीवा के गाई हो खेले। कि माई मटियों के हो खेले कमाई हो खेले, माई मटियों के हो खेले कमाई हो खेले। केहू दुनिया में कतनो दुलारी, बाकी ये कहीं हो खेली महतारी। अरे पुतावा कपुत भले होई, ऊ जीवा के गाई हो खेले। पुतावा कपुत भले होई, ऊ जीवा के गाई हो खेले। माई मटियों के हो खेले कमाई हो खेले, माई मटियों के हो खेले कमाई हो खेले। हमें जानी हाँ तो मंत्री जी बतावत नहीं कि धाम ऋषियों का धाम है। तो माई के तो भगवान भी पूजले बाड़े, हम पूजनी तक का पूजनी, पूजले देवता महान बा। श्री रामचंद्र जी एगो माई के जुबान पर अपन राज काज पाठ सब छोड़ के जंगल में चल गई, वो 14 साल खातिर। अरे एक करे चरनिया में बस चारों धाम हो, एही के पूजले कन्हैया श्री राम हो। अरे एक करे चरण
में बस चारों धाम हो एही के पूजले कन्हैया श्री राम हो। एक बात आप लोग देखले हो कब, जब कभी भी चोट लागेला ना तो पहिलका वर्ड आवेला आहिरे माई, आहिरे बाप ना आवे, माइये पहले आवेला। तो दुख में